भाभी। उठेगी कि ना उठेगी, न्यू सोती तो जब सुथरी लागे, जब मेरा छोटा भतीजा सोवे। ठीक है, तीसरे दिन तो तू सफाई करवावे है, तीन चार छोरियां की करवा ली, ये पूरे पाने की म्हारे लिख रखी है के? हैं? हाँ नी नणद, मैं तो न्यू लोटी थी, मखा हलवा हलवा कुछ बना के ल्याओगी, तो मैं कती भी जान कोना, ठीक है? हलवा के, मैं तो तेरे ताई गूंद भी घलवा दूं, तू एक भतीजा दे दे तो ठीक सै, इब ना मिले कुछ भी, और खड़ी हो ले, काम कर ले। हाँ नी नणद, इसमें मेरी कोई गलती है के? तू न्यू बता दे, कोई हाथ बात की बात है के? क्यों? सै क्यों ना? घणी ना बोले, ठीक सै ना? तेरा तीसरे दिन का काम हो रहा है, ठीक है? और उठ के नर काम कर ले, कुछ ना हो रहा तेरे। नणद, न्यू कह दिया रे, जिस पे बीते ना उसने बेरा चाले सै, ठीक सै ना? घणी ना बोले, मीठी मीठी बात में ना लावे, और ना तो अपनी माँ ने बुला के तुड़वा दूंगी तेरी देही, ठीक है ना? काम कर ले, खड़ी हो ले। मेरे देह में कती जान कोनी, के काम करूंगी मैं, न्यू बता। तू मेरे तै उल्टी बोलेगी? ई घर में है ना मेरी चाले है, मेरी माँ मेरी मान्या करे। देखी तू मेरा तमाशा। मारी। अरे नणद, इसमें न्यू तो रोण की के बात है, हैं? मैंने कुछ कही ना, सुनी ना। अरे, के होग्या बेटी, के करे? देख ले, न्यू कह है, अक तेरा परथा क्यों ना होता? तू तो तेरी माँ तने बूढ़ी करके ब्याहेगी, तन्ने ना ब्याहवे। देख ले, इसी सी बात कहेगा। ए माँ, मैंने तो कुछ भी कोनी कही, मैंने तो इसी बात। मन्ने देख लिया, तन्ने तो यूं लागे सै तेरी छाती पे छड़ा धरया सै। अर मैं तेरी कोना चालण दूं, अपनी बेटी का कोर्स करवाऊंगी, सुथरी ढाला राजघराने में ब्याहूंगी। ए माँ, मैं भी न्यू चाहूँ हूँ के खूब पढ़ ले। ना माँ, या सफाई तारे, ठीक सै ना, और इतने इसके है ना बीमारी में लागी है, इतने में तो मेरा कोर्स हो जाता, ठीक है। एक कती काले मुंह वाली सै या, इसने ना तो कुणबा सुहांता और ना ही क्या मेरे तो पोता दे सकती। क्या के सारा न्यू सोचूं के रह जा मेरे घर में, मन्ने तो एक आंख नहीं सुहांती निकम्मी। दुनिया के है ना, जब छोटे छोटे भतीजे हांडे हैं, मेरी भी छाती हल्ले है, ठीक सै। एक भतीजा देण की कोना तू, बैठ कर जी है। मेरी बेटी के मारे बोली तन्ने, डाकणे। ए माँ, ये तो मेरी बूढ़ी बूढ़ी कहे मन्ने। बस बेटी, ए मेरी माया, इसने तो मैं खत्म कर दूंगी, घर में नहीं रहने दूंगी, के पैड़े खो दूंगी। तू नहीं देखी जागी, मैं तो न्यू उठ के काम कर ले, ठीक सै ना, मेरी माँ ना करे बे। खड़ी हो ले, बैठे ना, खड़ी हो ले। इसकी की हिम्मत बेटी, ना उठेगी तो। खड़ी हो सके, चाहो तू ही भी। माँ, मैं तो कुछ भी ना चाहती, ठीक सै ना। हम तो न्यू सोचा, कोई बात ना, कोई बात ना। और या खाट में पड़ी है, पड़ी छोरी ना बसण देती। कमी। या पदर मत रचे। ए माँ, चालूं, चालूं। कौन सा तू पूरा पाठा जापा कर रही सै? माँ, ठीक सै, न्यू कह दिया कर। हैं? आए, ये फंड कोना चाल मखा, ये फंड ना चाल। क्यों? बोल, खड़ी होकर पड़ गई। ये काम करण के ढोंग है इसके, ठीक सै ना? काम करण के, मन्ने बेरा नहीं बेटी। हाँ, इसकी माँ ने सिखा के रखा, ठाई ना। अपने चले, खड़ी हो, चल। खड़ी हो। काम करण की मारी। न्यू सोचा है मैं कर लूं तेरे आगे आगे। हाँ, एक कति काळजा लकड़्या जावे, माँ बेटी न्यू कहे, काम कर ले, न्यू बता। कुछ खाऊंगी जब तक काम करूंगी। मेरी नणंद भी न्यू नहीं कि मैं बना के दे दूं। देही में जाओगा जब तक काम होगा। ये मन्ने खुद लेणी पड़ेंगी, रोटी राटी खा के जब काम लागूंगी, ना तो ये दवाई बात कति बाज देंगी मन्ने। आए, रोटी भी कति आधी सै, न्यू भी कोना के रोटी पो कर टेक देती एक आधी। आधी रोटी में तो कोना पेटा कोना भरेगी भी। आटा गूंद के जब बनाऊंगी अपनी रोटी। ए, कति जी लकड़ा जाए, इनके लखा तो कुछ नहीं हो रहा, ठीक है? इन पे बीती कोना। जिस पे बीता उसने बेरा देही में के। हाँ माँ। परात का के करेगी? माँ, आधी रोटी सै, रोटी पाऊंगी। आधी में तेरा भरा कोन्या, और के तू डांगर है, 20-30 खागी। ए माँ, दो चार तो खाऊंगी। तने न्यू बेरा ना, तू जापे में सै, घणा खाणा सेधेगा। आए माँ। बेहूदी, आधा टूक बहुत सै। माँ, कुछ तो खाऊं, काल रात का कुछ भी ना खा रही। झोटा ना पालनी मन्नै, खा के आधी तिकड़ी अर लत्ते धो ले। माँ, आधी बना थोबड़े नै। आधी रोटी में के करूंगी काम? ना, तू तो 20-30 खाइए। माँ, ठीक सै। उस आधी रोटी नै खा के अर लत्ते धो ले, सुणगी के ना? ए माँ, लत्ते। आई। आई। तू तो इसे तरियां बोलै सै के चपाचप तेरे पर दाब ना, शर्म ना। धो लूंगी माँ, धो लूंगी, आधी रोटी खा के धो दूंगी मैं। न्यू सोचती होगी, तेरे नौकर लाग रहे सैं मेरी छोरी में। ना माँ। कोन्या लाग रहे। ठीक सै माँ, धो दूंगी, रोटी खा के, आधी जी सी है ना, ना खा के धो। निकम्मी। बहू बोटली जब सुथरी लाग्या करै, जब बाल चिलक सुथरे होवैं, ना टोटा टोटा घालण की, निकम्मी। अब भतेरी भी ना पाई, थोड़ी आणू थोड़ा बैठा मैं ते तसला आ गया, पाणी पी लूं। तू क्या करै भाभी आड़ै? ये लत्ते धोए थे, माँ बोली लत्ते हो रहे मैले, इन्हें सुखाण जाऊं थी मैं। ये लत्ते धो रखे तन्नै? हाँ, मशीन में धोए थे, आसंग तो थी ना। तन्नै बेरा कितना बिल आवै है, म्हारे घर कै भी लखा ले, ठीक सै ना? मेरा भाई बड़ी मुश्किल तै कमावै है, ना कमाई जाते। देख, देख एक बार। नीचे क्यां तै गेरै है? गेरै क्यों ना, देख इनमें मैल। मशीन में धोए, इतना हाथां के रगड़े क्यों ना लाए? री ननद, आसंग ना थी ना। तेरी आसंग कोनी, इन्हें गेर के ना और दोबारा धो दे, ठीक सै ना? चल। अरे बताइए नहीं बात है। ये देख कती हाल नहीं लागण देती। कुछ ना हो रहा तेरे, ठीक सै ना? सुणे, देख, वो भतेरी का, तेरे तो पाछे ब्याह था, उसके भाई का और भतीजा हो रहा है। वा खिलाना जो मेरा खून फूकै है, आज मेरे भाई का भी बराबर का हो जाए। ये मुंह ना बना के खड़ी हो जाए जिब। ठीक है री ननद, ठीक। ठीक सै के ठीक सै? तन्नै बेरा कितना खून फूकै मेरा। ना मैं भी अपने भतीजे नै खिला के ल्याऊं, ये बेकरी गाल में तो आई हूँ, आंगली पकड़ के मैं भी चलूं अपने की। अरे ना दोबारा धो दे, के काख में लेकर खड़ी होगी। ये बताऊंगी नहीं माँ आगे, कितनी आग लाण लाग रही है या, के बिल ना आता, इन्हें घर ना दिखता, मारी। ए माँ। ए हाँ। देख ले, और के आग लाण लाग रही है। के आग लागी तेरे के? मशीन ला रखी है, मशीन। इन्वर्टर में चला रही है। ओहो, लंका है बेबे। अरे मैं कोनी लिकड़ रहा हूँ, मेरे बाबू के कॉलर तो खुद ही काले पड़े हैं। अरे फिर एक बात बता ना तू, मशीन तै मैल लिकड़्या करै के? वे तो हाथ धोगी, ब्रश मारेगी, जब तो लिकड़ेगा। तन्नै सिर पर चढ़ा रखी है, ठीक सै ना? मेरे भाई आगे एक शिकायत लगा दे, वो तो कती कोड़ी कोड़ी चला देगा इसनै। अरे बेटी, डट जा थोड़ी सी, तन्नै बेरा ना दिक्कत में सां या। कुछ दिक्कत ना है। अरे तेरे बाबू नै तो बेरा पाट गया ना, मारेगा तन्नै भी मन्नै भी। चल, वो बाबू की तो यही जात सै, ठीक सै ना, वो कोनी मानै, उन्हें तो बहू बहू दिखै है। हमने धोने पड़े ये लत्ते, मशीन चला दी, धुगे ना। तो भी उससे की है। डट जा तू। हाँ, डट जा तू। उससे की कोना बेटी मैं। अरे, ई मैं, हमने धोने पड़े, धोनी के मार पर। ठीक सै, तो मेरे तो लत्ते मैल पा गया ना, अब तो मैं तो दोबारा धुवा दूंगी। तू आराम कर ले। हाँ, बता दिए तेरे तक। ना धोगी किसी, मैं ले आऊंगी तो दोबारा भी धोगी। हे गौ माता, एक पोता सा दे दे, घर में शांति सी आ जा। या बहू मन्नै तो एक आदमी सी, मन्नै तो या गौ माता न्यू बांधी थी, मखा पोता सा हो जाएगा और गऊ का दूध प्याऊंगी। हे गौ माता, सुणिए मेरी, न्यू भरम ना बंध रही सै। और फिर तीसरे दिन इसी सुणै सै, पोती सै। हाँ, ये कती ये देह में जान नहीं रह रही। और देख, ये माणस ना माणस से ना थापते, अपना दर्द हो जा, वो तो दिख जा है, तो मेरी दुख तकलीफ तो कती भी ना दिखती है। मेरे पे के बीत रही है, इन्हें के बेरा। और ऊपर ते चार बात सुणा दे हैं, कती काळजे में लाग गए हैं। और कितना समझाऊं, उनके आगे तो बोल भी ना सकती माँ बेटियां के आगे तो। पर बेबे, देही पूरी उम्र चाहिए सै, हैं? 2 दिन की बात थोड़े है। अपने घरां फोन करूंगी, माँ धोरै जाऊंगी। परहेज तो निभाणे जरूरी हैं। ए ना, घरां भी ना करती फोन। क्यों राजी खुशी तै जाण नी दे, रोला करके गई तै मेरी सासू तो मन्नै उल्टी भी ना आण दे, आड़ै बड़न भी कोन्या देवै। ठीक सै, मैं तै कितै ना जाती, दिहाड़े भुगतणे सैं ना, वे आड़े भुगत ल्यूंगी। जो किस्मत में दुख है ना, वो ओट ल्यूंगी मैं आड़े, और कुछ ना कर सकती। क्या कर रही है? कुछ ना कर रही मैं तो। फिर न्यू क्यों कर बैठी है तू? बस मैं बैठी हूँ। लोट जा। ना, बस बैठी हूँ न्यू मैं। हैं? रोटी खा ली? के रोटी खा ली, न्यू बताओ। डॉक्टर ने दिया था रेस्ट मेरे तई। हाँ, रेस्ट दे राख्या तेरे तै। 10-15 दिन का जीसा था, उसा दिया था उन्नै। फिर क्या बात हुई? बस के बैठी क्यों है तू? बस के बात होगी, वे माँ बेटी है ना, कति मन्नै आराम नहीं करण देती। माँ बेटी? हाँ। के बात होगी इसी? बस तड़कै ना मैं लोटी थी, रेखा आगी, लड़न लागी मेरी गेल्या, न्यू बोली काम कर ले नै, फोकट ना का खाने होगी। इतनी हिम्मत रेखा की, उन्नै मैं बताऊंगा। ना छो में आण की जरूरत ना सै, ठीक है ना? डॉक्टर ने तेरे तै बेड रेस्ट दे रखा है और मैंने बता भी रखी उन तक बेड रेस्ट 15-20 दिन का। न्यू बताओ, 15 दिन ही चाहे 10 दिन का भी दे देगी ना वा रेस्ट, 10 दिन का भी करण देगी ना, मैं तो उसकी बहुत मेहरबानी मानूंगी मैं। और आज तक उसके आगे पाछे मंडी कोन्या हूँ, बतेरा ही करया मन्नै उसका, मेरा टाइम सै तो उन्नै भी समझणी चाहिए ना। आपस में ननद भाभी नहीं समझेंगे तो बाहर का तो कोई समझे कोनी ना। चल तू आराम कर ले, ठीक है? माँ तो घणी वार मत बैठी रहा कर। इब माँ नै तो के आगे पाछे हांडूं, ननद तो करे सके है, हैं? तो आप ना आराम तै कह दो, कह दे 10 एक दिन का निभा देगी वा। चल ठीक है, तू आराम कर ले, रोटी वो बना ली उन्नै? तड़के वा आधी रोटी धरी थी, वा तो मन्नै खा ली। और रोटी आधी खाई वैसे? हाँ, वा आधी धरी थी, मन्नै तो वा ही खाई। मैं कहूँ उसनै। सुणो, धमकाइयो ना। बात सुण, तन्नै कोई काम करण की जरूरत नहीं है, ठीक है? हाँ, कतई। हाँ, आराम तै समझा दियो, तेजी ना खाइयो, ना तो उवे वा न्यू का काले मुंह वाली नाश करवावेगी तू। फिर न्यू कहोगी करवा दिया तन्नै। मैं आप कह लूँ। आराम तै कह दियो, ठीक सै। मैं लोट जाऊं, देह में कति जान नहीं रह री। हाय। हाय रे। रेखा, हाय रेखा, मारी। हाँ भाई। हाय, रोटी राटी कोई ना है के? आए, कोई थी, इसमें तो 11-12 रोटी थी, वा खा गई होगी मीनाक्षी। और अच्छा, भाई, उन्नै खा ली? हाँ, एक कटोरा तो दूध पीगी और एक बेला भाई उसका, हाय। आधे का खागी। वा झूठ बोल रहा है? मन्नै के बेरा भाई, और मैं झूठ बोलूंगी? माँ तै बूझ ले चाहे। सुबह पोई थी मन्नै। बेरा ना, बेरा आज तो इसा होया चल रहा है घर में, के ना। आज तो इसा होया है, अक सूरज तेरी रोटी ना धरी पाऊं। मारी, ये क्यों झूठ बोलना है रे, शर्म नहीं आती? देख ले माँ, मन्नै ही कह है। अरे, या क्यों झूठ बोल रही बेटा? तेरे रोटी कित गई? तू क्यों लुक्का खा रहा छोरी पे? अखे के तेरी तन्नै भी या सुहांती कोन्या, तेरी बनो नै तो सुहांती नहीं। कोन्या सुहांती तन्नै, ठीक है। हट, रोण लगी। ना, बात साची, मैं झूठी। चुप। ए बेटी, इसे का भला का बताइयो, तन्नै तो कुछ भी नहीं कह सकता, कुछ ना करे। वा न्यू कह, अगले मन्नै आराम ना करण देते, रोटी भी ना दी। अरे, आधी रोटी खाई है। उसतै प्यारा मन्नै बेटा। अरे माँ, तो थोड़ा बहुत आराम कर लेण दे उसनै। बात सुन बेटा, वा मन्नै भुंडी नहीं लागती, घर की बहू सै, कोई दूसरी बहू कोन्या मेरे, एक सै। अर बेटा, हम उन्नै स्त्री ढाळ राखां, काम कै हाथ ना लांती वा, सारा के रेखा करै के मैं करूं। भाई, तेरे तै प्यारी लागै भर दे बेटा, वो झूठा साचा, उसकी ना सुणे तू, तन्नै कोई से खाने में नहीं छोड़ देगी वा। चल, मैं वो शहर में जाऊं, किमे लेणा हो तो बता दो। लेणा बेटा, वे सै नुरते। हाँ। अरे, तेरी बेबे नै ले जाए, ले देगी, तेरी चाहे पर्ची बना देगी तेरे पर्ची बना दूंगी। मेरे पे फोन पे भेज दिए। ठीक है भाई, ठीक सै बेटा। और उस ताईं पपीता ल्या दिए। चल ठीक है। हाय। माँ देख ले। लड़का नै देख, किसे अच्छे बात सिखा दी है। वा ना बसण दे, उजाड़ेगी घर नै। हम के पागल सां, क्यों ना अपनी चला लेंदे, और हम अपने बल खेचांगे तेरे तो भाई नै। देखी, और पिघल गया ना। ठीक है। हाँ। और तो वो के जागी वा, सौ भोंसा उस जिसी, और धंधा ना करेगी तो कुटूंगी गेर के ना। ना माँ, वा तो घणी अपनी चालान चला रही है इसने। तन्ने कुछ करण की जरूरत नहीं सै। ना माँ, काली मानेगी। तो मेरी गेले है तो मन्ने क्या कर रहे हैं? जब तू न्यू करे सै ना, मेरा कालजा उछल जा सै। ना माँ, तेरा किमे हो गया ना, तो मैं किसे दिन की ना रहूं, या नहीं बसण देगी मन्ने। बेटी, ये आंसू नहीं देख सकती मैं तेरे, ये आंसू मत ना काढ्या करे। बस। चल। तलाकणे आई गई। सिखावै सै मेरे बेटे ने। मेरी हिम्मत, मेरे बेटे की हिम्मत सै मेरे तै कुछ कहने की। हाय, बारे गठड़िया मन्ने कही थी माँ, बारे गठड़ी ना आवे, पर मेरी सासू कती नहीं मानी। न्यू बता इब किमे खेत की करण की होगी, पर वाए बात है, इनके आगे किसकी चालै सै। हाय। हाय, कती हार गई मैं तो, राम पाणी भी ना पिया। के टूटे टूटे गोड्डा चालै है? माँ, आसंग तो थी ना इतनी, बारे गठड़ी लेके आई सूं। देखे माँ, दो गारे ले आई छोरी। ये उम्र में संकड़ा चली गई। घणी भारी गठड़ी ले ली तू। ए माँ, कितने दिन हो गए। अर सुन ले कान खोल के, कदे वो छोरा गवाणी तै आवै अर न्यू कह मैं ले आई थी। फिर तू जाणी न मैं जाणी। मेरा नाम ले दिए, एक रेखा ले आई थी। घर में कलेश करवा दे। उन्हें जाण नहीं पड़नी चाहिए रे। ठीक है। आए माँ, झूठ बोलूं फिर मैं? आए माँ, या तो बताऊं, खड़ी होकर बताऊं, तन्ने बोलनी है झूठ, साच बोलनी है? ए माँ, कह दूंगी मैं तो। घणी नवा संभले, के कहेगी? रेखा ले आई थी। हाँ, अर रोटी राटी न्यू कर, पाछा खाइए आन के न। न्यू कर, ये लत्ते बदल के, अर मैं भी चालूंगी। ये दामण तो भर जागा गोबर में, अर बेटी ने ढंग से नहीं करणा आवे, तू तो रहिए घरां। ठीक सै माँ। के बेरा पाछे तै कौन आ जा। ना, सही है माँ। अर दोनों चालांगे, मैं भी सूट पहरूं सूं। ए माँ, मेरी आसंग कोनी, दोगली लोट जाती। ए माँ, या एकली ना ला आवेगी, क्यों दुखी हो तू भी? ओहो, देख ना बेटी, मैं घर जांगी। सही कहे ना, तै कितै ना चार लुगाइयां गेल्या बात करेगी। उस तै युद्धवीर की बहू तै कह राखी सै। अच्छा। वा भी आओगी पर ये तै। ठीक सै। और फिर सौ शिकायत देगी। और फिर अपने घर की बात देख आओगी। अपने घर की बात देख आओगी। हाँ, और सही कहे माँ। सुर थोड़ी ना सै। जा तू, और मैं घर जांगी। हाँ, सूट पहर कर जांगी बेटी मैं। हाँ। के कर सै तू, आराम कर ल्यूं? ए माँ, और मजदूर ताई है तू। माँ, खेत इतनी दूर ते ले आई सूं, मन्ने तो न्यू थी घर का कर लूं, खेत में ना जाऊं। रेखा नंगा कर लिया। अरे भाभी, फिर एक दो गारे तो ले आई है, के तू गाड़ी भर ले आई, हैं? ए माँ, दो घड़ी आराम करके पूजा पाठ कर लेती, बरती सूं, नवरात्रे आगे। तू के चाहवै, न्यू बता दे, तू पहले मन्ने बता दे। मारूं थप्पड़, धरती में सिर लागेगा। माँ, जोत बत्ती तो कर ल्यूं। ए माँ, माफ कर दूंगी। नवरात्रि करेगी? हाँ माँ। जब तुम्हारा नरी कन्या है, नवरात्रि करे है, तन्ने नहीं करने। ठीक सै, शिव जी के व्रत करया कर सोमवार के, भोला पैदा हो हमारे। हैं? मेरा शंकर भतीजा हो, ठीक है। माँ, हर साल करती आई नवरात्रि, क्यूकर छोड़ दूं, न्यू बता। देवी करया करे, या देवी करेगी। ठीक सै। माँ, या भी कर लेगी। तू ढंग तै करे ना, इतना मैं पोता खिलाऊं है। बेहूदी, तन्ने कोन्या करने, अर मेरी बेटी करेगी। माँ, दोनों कर लिया है। मैंने कह दी ना एक बार, अब तू फिर मेरी माँ का तू बोले क्यूकर है? तेरी जबान क्यूकर पाटे मेरी माँ पे? मेरी माँ ने बोल दी ना, तू नहीं करेगी तो नहीं करेगी। ठीक सै, कोना। और बदल हाँ। कर दे। और गोबर लवाया। गोबर लवाया। अर ले मैं भी बदलूं बेटी। आओ माँ, बरती मैं रहूं। मैं क्या करूंगी, मैं भूखी क्यूकर मरूंगी, और बढ़ा दे लो। ये बावली बेटी, इसा सुथरा घर बार मिलेगा, जो के मांगेगी ना देवी माई पे, वो ही मिलेगा। माँ, बटे बढ़िया लगा, क्या मिलेगा? हाँ। फिर तो कर लूंगी। सारी मन की मुरादा पूरी होंगी। तू कर, जब मैं तेरे भी करवाऊं तू। ठीक सै तो माँ, मैं जोत बत्ती कती बढ़िया करूंगी। व्रत करने तो बहुत बढ़िया बात सै। ना माँ, करूंगी इब तक। अरे, इन्हें को ना करण दूं मैं। ना, ठीक है माँ। बेसुरी सी। या करेगी तो और एक और ले आवेगी कन्या ने। हाँ। और कन्या ने बिना घर में आई, एक लाइन लागे, पाछा लागी रहे। लागी रहे सर। और के लाई ना इसने। वही तो। हाँ। क्या करेगी, मैं तो सब्जी क्या करवाऊंगी संभाल के। ना ठीक सै माँ, मैं इतना जोत आली साफ कर लूँ। कर ले, मैं भी लत्ते बदल ल्यूँ। देख, दो दो पकड़ावै, एक एक पकड़ा दे आराम तै, या मशीन कोन्या। ए माँ, मन्ने बेरा कोन्या था, मन्ने कदे टेक्या कोनी ना। टेक्या कोनी ना? एक एक दे दूंगी माँ। हाँ। बता दे तो एक एक दे दूंगी मैं तो, मन्ने बेरा कोनी था माँ। ए, कितनी बार होली लागी ने, इब ताई यो पूरा ना करया, इब ताई लाग जाता सारा गोबर। ए माँ, इब कर देंगे जब। समझ जागी मेरी सास। नहीं, के समझ जागी? बालक ने करण का चाव होया करे। अरे या हलाई हल्ला है, डगाई डगा है, काम करण का जी कोनी करता इसका। ए माँ, कदे घरां करया कोनी ना, तो न्यू आराम आराम तै सीख जाऊंगी माँ। सीख जाऊंगी। न्यू कही थी, काल इसमें पाणी गेर जा, ये इसा बढ़िया पावै। और पाणी तो कोई ना गेरता कोई। ना, ये कती नहीं मानती। सूखा पड़्या सै कती। न्यू कही थी, मखा पाणी पड़ जाए ना, सुथरा लाग जाए। चल, इसमें गेरियो पाणी। बढ़िया लाग जाए फिर। ए ताई, मन्ने इतना आता कोन्या। बताऊं, वो छोरा आड़ो ना तो तेरे पर दाब रहवै। मैं बेंडे जाऊं, गेर दांती कोन्या, आड़े गेर। बस, सारा गेर दिया। हाथ भी धुआएंगे इसमें। धर दे। धर दे इसने। ते कौन धर दे बाल्टी ने? ले एक और दिए। ये तो गाजे तो काम कर लूँ सारा, फिर कढ़ाई भी करनी है। तो गोबर तो ये। हाँ ए बहू। हाँ माँ। तू नहा धो के गोबर कै मंडगी, तने पहले कढ़ाई क्यों ना करी? तने बेरा छोरी भूखी सै, हैं? क्या दिन के खा थी? एक के गया, पांच सात केले खा लिए थे दिन में। ए हैं? माँ, यो गोबर एक बे गेर आऊं मैं, फिर मैं कर दूंगी। ये गोबर का अपने छोड़ आड़े, और मेरी छोरी बरती सै, टाइम तै पहले कढ़ाई होनी चाहिए। और सुन ले बात, मैं कह कहूँ किन्ना ने, फिर और कोई कह जाएगी, मैं उनका चली जाए, किन्ना नहीं पाऊंगी। ठीक सै माँ, इतना मैं लेकर हूँ, फिर साइड दे कर दे बेटी, पाछे गेर आइए। ठीक सै माँ। अबे तो न्यू चाहिए जितना, अब पहले कढ़ाई करूँ, नहा धो के ना। ठीक सै। ये तो होता रहेगा पूरे दिन। माँ, ही कर दूंगी। अरे मैं 10 किन्ना ने कहने, इतने तैयार पाणी चाहिए काम। ठीक सै माँ। हाँ ए, हलवा तो बन गया, और मेरी सासू तो इतनी भी ना आई है, हैं? ए, कन्या ने गेल्या ल्याती होगी, इस टाइम पे तो ऐसा हो जाए, कदे उस घर गई, कदे उस घर गई, किते जीमती होंगी, सीधा लेके आती होगी। ले बेबे, यो तो गया बन। हैं, इतना और तैयारी कर दूं मैं कन्या की। हाँ ए, ए सै के कोसी? ए चंद्रो, ए मम्मी। कौन सी सै दोपहरिया में, कौन सी आगी? आए, मैं सूं दलबीर की बहू। ओहो, दलबीर की बहू। आए, तू भीतर तो बात करे, खोल दे ना, मैं कन्या जिमाऊंगी। हाँ, मन्ने बेरा था, तू क्यां तै आई सै, कुंडी ला रखी सै, और तेरा तो मैं थोबड़ा भी नहीं देखना चाहती। आए, तू इसी बावली बात क्यों करे सै? ए बावली, व्रत के दिन न्यू करया करे, या आठम आली कढ़ाई दिन तो कन्या ने तो कोई भी ना नाटे। ए लंका, मन्ने तेरी सारी बातां का बेरा सै, तन्ने अपने घरां कन्या आण कोन्या दी, बहू की सफाई करवा दे सै तू। हाँ। अरे नवरात्रे में तन्ने चाहिए कन्या, हूँ तू देकर राजी नी, घणी स्याणी ना बने, चली जा जिस ताई सै। हाँ, ये गेट भी ना खोल्या, तने इतने सीटने दे दिए। ना, मैंने तने के बेरा म्हारे घर का? इसे माणस ने मैं देखना भी ना चाहती। मैं कौन सा तने देखना चाहूँ सूं, तू अच्छी लड़ रहा, धारा मांगे। ये बात तेरा कहने का के मतलब, बाहर लिकड़ के देख, तने मैं पाड़ दूँ बिचाले तै। मैं ना लिकड़ूं, चली जा, ठीक, और ना अपनी छोरियां ने भेजूं। ए बड़ी निकम्मी लुगाई दे, मैं किसा मुंह लेकर आई थी, कति राजी होकर ले दो छोरी सै और खंदा देगी। ए बेबे, फेर काम अर फेर काम, माणस तै माणस, के बेरा कद जरूरत पड़ ज्या। बोल्या कुएं तै कुआ ना मिलै, माणस नै माणस तै जरूरत पड़ै सै। हे भगवान, कितनी गर्मी हो रही है ये। ताई राम राम। राम राम। ठीक सै? राम हाँ, ये। राम। आज तो बड़े भरत मिलाप हो रहे हैं। आ एक दलबीर की बहू, म्हारे कद ना होते? मैं तो आते जाते आशीर्वाद ले आया करूं। आए न्यू लुखा लाखा, मैं तो थारे ही जाऊं थी। क्यों, म्हारे के काम हो गया? ए, इसनै कोन्या सुहाणे। ना ताई, नै क्यां नै सुहाणे? सुहाणे, मन्नै क्यों ना सुहाणे? तू न्यू बता मेरे के करणा? अच्छी बात सै बेबे, थारा भरत मिलाप रहवै, मन्नै के थारे घरां बसणा सै। ना, ये बात तो ठीक पर सै। जीजी, तन्नै बेरा होगा, आज आठम सै, अर थी पोत्यां नै ल्याऊं थी मैं बुला कै नै। अच्छा। अच्छा। ए, पोत्यां नै लेण जा है तू, हैं? हाँ। सुण ले बात, बोला कोई तो सू शुक्र कोई जरूरत ना बेबे जाणे की म्हारै, रहण दे। जा, उल्टी हो ले। कोई तो अरे देखे बावली बात। अरे मैं सुसरी कहूंगी, कती नहीं घालूं, और तेरे जैसे निर्भाग कै तो कती ना घालूं। अरे क्या था, मन्नै के तेरे बूट पाड़ लिए? अरे बेबे। बूट नै भी दस रहे, तेरा दो आंगल की बहू है, कहवै सफाई करवा ली है। नाश कर दिया बहू का, कती नाश। शास्त्रां में भी लिख रख्या है, जिस देहली पे तक कन्या का दान नहीं हो ना, वो राक्षस की देहली हो सै। जब छोरी ना होंगी तो तू बन्नो पे, पीढ़े पे बन्नो बिठा लेगी, हैं? अरे, के सारे गाम में डूंडी पिट गई म्हारी बहू की। तन्नै पिटाई तक दुनिया करवा, सामने के न्यारी करवा ली। सुणे, दुनिया आजकल कोई ना कराती, पहले जमाना था, आजकल कोई तो बत्ती जामता कोनी, एक एक दो दो जामे हैं। इतने दो आंगल की अर बात मानस कर दी, हैं? एक दो होता जब इतना तक क्या करवा ली? फूल सी आई थी, कती फूल सी बहू। नाश कर दिया कती इसने उसका। अरे ताई, या कोनी देखती। सारी बतलाई सो इस गाल की। अरे बेबे, मैं थोड़ी सी दूर सी चली आऊंगी, कन्या तो मैं बैठाऊंगी। अरे ताई, या पूरे गांव में छोरी लिया ना, और तुम्हारा कान पाड़ दिए। और तू तो इसी हो रही, तन्नै जात में तो गिरणा हो रही, हाँ कती। ठीक है। या लुगाई ए, अपना कर काम है। ए, जब सांप नाटण लाग रहे, ताई नाटगी, सांप में नाटगी, तो किसे छोरी नै ल्या के दिखा दे, झुके हाथ करवा दे। अपने घर में चाहे हम कुआ खोदां, तमने के ठेका, अर थारा ना मैं लूंगी और थोड़ी दूर सी तो पहुंच जाए। अपने घर आए हो ले, उड़ै जाने की जरूरत कोनी है। एक म्हारा एक कुणबा है वो। हाँ, उड़े तो उड़े ताई म्हारा है, बस तू कोशिश ठीक है। हाँ, तो लगा दे, मैं ले जाऊंगी। चल अपने घर। ढाला का घेरा तमने तो। हाँ, तू ही घर में जाके दिखा दे। म्हारे देवर जेठ सैं सारे, इस के बेटे हैं सारे, ठीक है? तू न्यू सोचै म्हारे तो ऊपर होकर चली जाएगी। तेरा व्रत नहीं खुल्या करता। ए, जब तू देवी नै अरे, मैं अपने घर नहीं आण देती। एक बात बता, वो हम करां हां, जो हम करां हां, तू अपनी कन्या नै ताण दे, थारी कन्या नै तो जिमावांगे हम, जहर तो देवांगे नहीं। जमाने के म्हारी भूखी मरे है, देवी की कढ़ाई करे है ना। ए देवी तो वो है जो जन्म लेवे। जब तू उसका आदर ना करती तो तू देवी नै के मनाओगी? देवी नहीं आया करती तेरे, ठीक है? चल अपना कर काम। हाँ, चलते। भाभी री, मेरी माँ तो के बेरा कोड़ा नै कन्या ल्यावैगी, मैं तो 8 दिन हो गए भूखी रहते, पहले मन्नै ही जिमा दे तू। ना री नणंद, पहले हम कन्या जिम्या करें, जब खाया करें। मन्नै तो करड़ी भूख लाग रही है, बेरा ना कोड़ा नै आवैगी। कोई ना, थोड़ी देर और रोक ले भूख नै। इब आ जाए, कन्या माँ बुलाण जा रहे हो तो कहीं आण होगी। गेट बाज्या, आगी लागै सै। आगी माँ। ये के आगी? माँ। कती गोडे टूट गए बेटी। छोरी ना आई। आई माँ, कन्या कित सै? ए बेटी, के बताऊं, मन्नै तो इतनी शर्म आवै, इतनी लज्जित कदे भी नहीं होई, जितनी आज के दिन लोगां नै कर दी मैं। के हो गया माँ? एक नै भी कन्या नहीं खंदाई, सीधे मुंह एक लुगाई नै भी बात नहीं करी। बोली, तू अपनी कन्या ना आण देती, तन्नै कन्या चाहिए, हम क्यों भेजां तेरै कन्या? बेटी, के नहीं अब भेजी अपनी छोरी। आए माँ, न्यू क्यूकर होगा, व्रत क्यूकर पूरा होगा न्यू? कन्या बेटी है, देख ले, गौ माता तो दे दे, जनावरां नै खवा ले, मैं के कर सकूं हूँ? आधे पाने मांड आई बेटी, मेरी बेइज्जती होगी। ना माँ, कन्या बिना व्रत पूरे ना होवे। न्यू गाय तै काग तै कुछ ना हो, कन्या जिमानी पड़ेगी, व्रत रखे तो। माँ, नहीं मेरा। बेटी है, तेरे जाए तो भी कोई नहीं खंदावै, जो मेरी गेले ना खंदाई, तो तेरे जाए तो भी ए माँ, ए माँ, सुन, मैं जा सूं, मैं बुलाण जाऊं, माता रानी लाज रखेगी, देखिए तू। ठीक है। ले बेटी, वाए बात सै, तू न्यू कह दे मेरी सासू की गलती होगी। बेटी, इतनी बड्डी गलती कदे नहीं करूँ, चाहे आगे बेटा और चाहे बेटी, पर मैं चेक नहीं करवाऊंगी। अरे माँ, बालक तो बालक ही हो, चाहे छोरी हो चाहे छोरा। संभालने की बात सै बेटी, घर भर जाता आज ताई मेरा। न्यू तो हमने कन्या नहीं चाहिए, नवरात्रे पे हमने कहा कन्या भगवान का रूप होवे है। भगवान का रूप हो, देवी हो है, देवी ने मैं घर ना बड़न देती। तो बेटी आगे चाहे बेटा और चाहे बेटी, मैं और बड़ी गलती ना किसे ने करण दूं और ना मैं खुद करूं। चल माँ, इब ना तू चिंता ना करे। गलती तो है म्हारी, मैं भी तो तेरी बेटी हूँ। बेटी है, तू आगे यो काम मत करिए, जो मैं जुल्म करवा रही हूँ ना, आगे सीख ले लिए तू, यो जुल्म कदी ही मत करिए। ना भाभी, मन्ने माफ कर दे, तेरी गेल्या मन्ने बड़े जुल्म करे हैं। कोई ना री नणद, तू भी बरती सै, और वाए बात पाछे तो मैं भी बरती रह गई थी, माँ नाटे तो थी, पर हर साल राखती आई हूँ, मैं कन्या ने बुला ल्याऊँ। ठीक है। तैयारी तो मैंने कर राखी सै, ठीक है? ठीक है। ये बुला के ले आई हूँ। ए बेटी, इतना माड़ा कर्म करया, बोलण जोगी नहीं रही, मन्ने कही आगे। माँ, गलती तो म्हारी है ही। तू न्यू बता, मैं भी तो तेरी बेटी हूँ, और उस ताई हम इतना वो करें, अक बेटी है, बेटी है। और आके तो बेटी हो जा, अठे हमने बेटी चाहिए, और अपने घर में मान नहीं देती। राम राम, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां और माता पिता समान बुजुर्गां और मेरे प्यारे साथियों को राम राम। सबसे पहले तो नवरात्रा की हार्दिक शुभकामनाएं आप सभी को और आपके पूरे परिवार को। शुभकामनाएं। जय माता दी। जय माता दी। जय माता दी। भैया, हमने यो नवरात्रा का इसलिए काढ़ा है कि कन्या ना तो खत्म करते आ रहे हैं और कन्या चाहिए भाई। बहुत बड़ी गलती है जो भाई चेकअप करवावे हैं, ऐसा नहीं करना चाहिए। बेटा हो बेटी हो, घर तो भराई है, बालक होना चाहिए। कन्या बिना तो सब बराबर मानने हैं। बाकी ये सोच खत्म कर देनी चाहिए, कन्या की बेटे की भी बालक होना चाहिए। मेरे जैसी गलती कोई ना करियो भाई। अपमान सब है ना, यो इसी जन्म ताई नहीं, अगले जन्म में भी सिद्ध है। अरे भी मन्ने लज्जित होना पड़ा भाई, आगे भी भगवान माफ नहीं करता इसी आदमी को। मीनाक्षी, हाँ जी। कमेंट आला के नाम पढ़ दे। नाटक का नाम है बावला छोरा जिम्मेदार बहू। शीला देवी, वृंदा शर्मा, संतोष मान, उर्मी नैन, प्रीति डबास, खुशी सहरावत, रीना कश्यप, सविता लोहट, अशोक कुमार, परवीन राणा, पारुल दहिया, वंश पन्नू, सोमवीर जतिन, प्रतीक बांगर, नवदीप तोमर, सोनू ढिलोन, दक्ष देसवाल, अभि दलाल, गीता देसवाल और भाविका मलिक। उषा दहिया, बहुत बढ़िया करो बेबे कमेंट, हमारा हौसला बढ़ जा है। इसी तरह अपना साथ हमारे साथ बनाए रखियो। वही बढ़िया बढ़िया वीडियो बनाने की कोशिश करेंगे। अगर हमारी वीडियो पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट करके बताइयो किसा लग गया। और जी जी शेयर कर दिया करो, शेयर का जोटा मार दिया करो। जय माता दी। जय माता दी। राम राम।